गर्भे स्वासिनो दर्भां धार्यमाणाः तदेव लग्नं सुखं तदेव दाराबलं सन्तपलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपतेः अङ्घ्रियुगं स्मरामि गं गणपतये नमः शुक्लां वरदं विष्णुं सत्वर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये शिवशिवाः शम्भोराज्ञ्याः प्रवर्धमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्वेतपरागकर्तेवैव सुधामन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमपादे प्रथमदिने जम्बूर्देवे पादवर्षे भरतखण्डे मेरोदक्षिणे पार्श्वे शताब्दे अस्मिन् वर्धमाने व्यापकारिके प्रभवादे सान्द्रमानेन षष्ट्याः संवत्सराणां मध्ये श्रीमुखवर्षनाम संवत्सरे ज्येष्ठमासे कृष्णपक्षेऽध्यायां शुभयोगः शुभकरणः सुमुहूर्त एवं ग्रहगुणविशेषेण विदिष्टायामस्यां वर्धमानायां शुभपुण्यतिथौ शिवगोत्रोद्भवस्य पुराणनक्षत्रयुक्तायां दर्शनीनाम्न्यायाः ऋतुशान्तिकर्मास्य पूर्वञ्जक्षेमस्थैर्यवीर्यविजयायुर्लारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाम्यमोक्षशतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थं सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं सकलसौभाग्यसमर्थर्थम् आचार्यमुखेन सङ्कल्पविधानेन अहं मध्यकर्षे उत्तरदो दर्भानिरस्य महागणपतये नमः ओम अस्त्राय नमः ओम अनन्ताय नमः ओम धर्माय नमः ओम ज्ञानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम ऐश्वर्याय नमः ओम पद्माय नमः ओम गणपत्यात्माय नमः ओम गणपतिमूर्धये नमः सर्वविघ्ननिवारणार्थं महागणपतये नमः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनां रुद्रोमुक्षीयमां महागणपतये नमः नालिकेरगण्डध्वज महागणपतये नमः वरं ताम्बूलं नैवेदयामि महागणपतये वरदवर्ध सर्वजनं मे वर्तमानाय नमः राजाधिराजाय प्रसव्यसाकिने नभो वयं वै श्रवणाय कुर्महे शमे कामान् कामकामाय मह्यं कामे श्रोभे श्रवणो ददातु कुबेराय मे श्रवणाय महाराजाधिराजाय नमः वां पञ्चब्रह्मदेवताभ्यो नमः सकलाराधने नासस्य दक्षिणास्वान्तभृते नमस्तु ओम शान्तिः अस्तु पुष्टिः अस्तु वृद्धिः अस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आयुरारोग्यमस्तु धनधान्य समर्धेरस्तु ओम दक्षं जोरावृणीमहे हागं यज्ञाय हागं यज्ञपतये दैवे स्वस्य सुनः स्वस्त्रमारभेभ्यः ऊर्ध्वजिगावस्पेश्यं सर्वस्वजिपदेशं च दुःखपदे ओम शान्तिः वर्णासनाय नमः ओम पञ्चब्रह्मदेवताभ्यो नमः ओम शिवाय नमः ओम समे गामान् गामगामाय मह्यं गामे सर्वैः श्रवणो ददातु कुबेराय मे श्रवणाय महाराजाधिराजाय नमः ओम सर्वेभ्यो देवताभ्यो नमः भगवान् भास्मे विघ्नेश्वराय नमः यथास्थानं प्रतिष्ठापयामि वरुणासनाय नमः यथास्थानमुद्भाषयेत् शोभनार्थे हेमाय पुनरागमनाय च भूर्भुवस्वः ओम शान्तिः अस्तु पुष्टिः अस्तु वृद्धिः अस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु धनधान्य समृद्धिः अस्तु பூங்காற்றை புனிதமாக்கும் புதிய காலை பொழுது தேவான்